जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर यूट्यूब चैनल सीजी व्लॉग्स रानू में। संगवारी हो, आज के वीडियो की शुरुआत होथे बिहनिया बेरा के 8 बजे से, है ना। चाय पानी पी ले हूँ और खाना बनाए के प्रोसेस चलत हे संगवारी हो। ये दे, है ना, भात बचे रहिस हे, तेला फ्राई करे हूँ और एती सब्जी भूंजत हूँ। बैक कैमरा दिखात हूँ आप मन ला। ये करेला के सब्जी बनात हूँ, कलेरा, चना दाल और आलू, है ना। और ये साइड दे चावल के लिए पानी चढ़ा दे हूँ, चावल ला धो ले हावों। बहुत ज़्यादा आवाज़ आत हे, ओती बर वॉशिंग मशीन चलत हे, एती पंखा चलत हे और एती सब्जी ला तलत हों ना, तो चरचर चरचर बाजत हे, है ना। तब बैकग्राउंड में थोड़ा आवाज़ आत होही आप मन ला। तो वीडियो ला पूरा देखो संगवारी हो लास्ट तक और लाइक, कमेंट, शेयर कर दू। मोर चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू और अपन व्हाट्सएप में स्टोरी डाल दे करो संगवारी हो मोर वीडियो के लिंक ला, ठीक है ना। तो मिलथन थोड़ा देर बाद। और ये दे सफाई अभियान चालू हो गई है दीपावली के, लग गए काम पे, सब एती पड़े हैं, है ना। और मैं अलमारी ला जमा डरे हूँ, काबर कि मैं दसेला में गे रहे हूँ ना, तो कपड़ा उपड़ा ला लेके गे रहे हूँ, तो फिर आए के जमाहूँ करके देखे हूँ, तो पूरा अस्त व्यस्त रहिस हे, तो मोला रखे के मन नहीं लगत रहिस हे, तो मैं सीधा ना सब कपड़ा ला निकाल के सफाई करके जमा दे हूँ परसों के, है ना। और बस एमन बचे हे और ड्रेसिंग ला भी पोंछ पाछ के जमाए लगही, बस झारही बहारही, ओकर बाद में हाँ करहूँ। और कपड़ा उपड़ा, ये पर्दा ला निकालिस हे, विंडो पर्दा ला, ओला भी निकालहूँ, है ना। कैसे लागत हे? गुड मॉर्निंग की है। गुड मॉर्निंग बोल दो, गुड मॉर्निंग जी। Good morning. Just अभी सो के उठे हे संगवारी हो, एकर वजह से बात नहीं करत हे, है ना। कल कहीं बाहर गे रहिस हे तो थोड़ा थकावट हो गया और मोरो तबीयत भी थोड़ा ठीक नहीं लगे, तो अभी उठे हैं ना हमन, जस्ट चाय वाय पिए हैं ना, अपन काम पे लगिस हे। आज संडे हरे, आज के दिन ही टाइम मिलथे, बाकी दिन तो नहीं मिलथे। या जी मैं पोंछती हूँ, उसके बाद ना करते हैं। अंदर को पोछा लगा देती ना यार, उसके बाद जमाते ना। इसीलिए तो मैं अपना काम नहीं कर रही हूँ, खाना नहीं बना रही हूँ, ताकि आप ना उसको खिसकाओगे, झाड़ू लगाओगे और मैं पोछा करूँगी, उसके बाद जमाएंगे करके। ऐसा मत करो यार। ठीक है संगवारी हो, थोड़ा देर बाद मिलता हूँ एक काम में। थोड़ा लाली करत हे। दे रूम के सब कूलर ला और टेबल वगैरह सब ला निकाल दे हूँ बाहर में, है ना। ये दे और दे और एती बर ये दे हाथ हमर देवर बाबू ला जावत हे। नहीं पिया। ये दे। गुड मॉर्निंग सोना, गुड मॉर्निंग। कौन है वो? कैमरा में देख रहे हो, कौन है? लाडो रानी है क्या? हाँ। संगवारी हो, हमर रूम के साफ सफाई हो गए हे और मैं नहाना खाना भी हो गए हे, तो बहुत सारा कपड़ा धोए हूँ एदे, है ना, और एला सुखा देत हूँ। और कुछ कपड़ा एमे भी हे, जेला निकाल लेत हूँ मैं, है ना। चटाई और पैर पोछना वगैरह मन ला धोऊँ मैं। सुखाए के भी जगह नहीं है संगवारी हो, अंदर में भी सुखाहूँ। आज ही के दिन बस टाइम मिलथे, सोचे हूँ कि घर में हूँ तो धो लेथों, भले दो दिन सुखात रहे ऐसे करके, है ना। और दिव्या भी गाँव चल दिस हवे, तो फिर मोला टाइम नहीं मिलही ना, गाँव चल दिस तो मोला खाना वाना सुबह बिल्कुल भी टाइम नहीं मिलही, शाम को भी, एकर वजह से मैं धो लूँ। और मैं कुछ कपड़ा ला अंदर में डाल देथों, बाहर में तो भी जगह नहीं है, है ना। तो आप मन वीडियो में बने रहो, मिलथन सुखाए के बाद। मैं कपड़ा सुखा डरे संगवारी हो, है ना। छीता ला खा लेथंव मैं हा। मोर दादा छीता भेजे, मोर मम्मी मन नया खाए बर दसेला में गे रिहिस ना, तो मोर दादा मोर रानू बेटी बर छीता लेके जाओ, अइसे करके जोरे हेवे। तो मैं मम्मी यहाँ गे रहेंव, त लाए हंव संगवारी हो, खाए के टाइम में नहीं मिलत हे, अभी खराब होत हे। मोर दादी भी रहे ना, तो वो भी मतलब ना, जैसे कि संडे की छुट्टी रहिथे पापा चाचा मन के, तो शुक्रवार शनिवार के कॉल करे कि कल आहू का संडे, तो अइसे करके। ओकर बाद ना कि हाँ, वो अइसे करके बोलतिस ना, तो फिर शुक्रवार शनिवार के दिन जैसे कि बाड़ी में कुछ भी साग सब्जी हे या फल फूल हे, तो ओला ना जैसे कि तोड़े के पारी भी आ जातिस ना, तभो ले नहीं तोड़तिस। मोर लइका मन आही संडे के दिन, त तोड़ के जोरहूँ, अइसे करके, है ना। मोर कई बार मोर पापा चाचा मन कंझट आ जावे लाने बर, काबर कि जब भी जाथन तब भी बहुत सारा सामान हो जाथे लाए बर, अइसे करके। तो मोर दादी हा, "इही वाला लेके जा, इही वाला लेके जा बेटा," अइसे कि कहि कहि के ना बहुत सारा जोर दे संगवारी हो। यदि कुछ भी चीज़ जैसे कि मार्केट वगैरह से लाए रहतिस ना, तो अपन खाए के बजाय ना मोर नाती नतरा मन खाही, अइसे करके जोर देवे। मतलब शहर में कुछ महंगा रहिथे, अइसे करके। बहुत प्यारा रहिस मोर दादी ह, बहुत ज़्यादा याद आथे संगवारी हो ओकर, है ना। तो अभी मोर दादा हे, तो मोर दादा मोर लिए जोरे हे छीताफल, बहुत ज़्यादा खुशी होइस मोला, है ना। वहाँ रहन तो मोर दादी रहे ना, तो बहुत सारा मतलब फल, जाम, आमा, नींबू, बहुत सारे फल फ्रूट होय, साग भाजी। अभी दादी नहीं तो दादा कति ला देखही, है ना, तो कुछ नहीं होय। तो अइसे लगथे जैसे कि मतलब जिस भाजी पाला खाए के और खट्टा दही दूध में ही खाए के एकदम आदी रहे हन। और अब अइसे लगथे कि जैसे कि कभी खाए च नहीं हन, एकदम मतलब सपना टाइप से लग जथे, है ना। दादी नहीं हे बेटा, बहुत प्यारा रहिस मोर दादी। वैसे सबके दादी दादा प्यारा रहिथे, है ना। बहुत याद आथे, कइसे करबे। तो चलो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो, मैं खाए के बाद मिलता हूँ। संगवारी हो, अभी हमन जात हन घूमू। कहाँ लेगत हस? एती आ, एती। ले, भाग मत। ये दे। ले जा दे। डर लागथे घास से। देवर बाबू घुमाए लेगत हे, गुपचुप खिलाए बर। आना, काबर लजात हस? आने वाली देवरानी देखी। पहुँचे के बाद में संगवारी हो, अभी हमन आन मोमो सेंटर में हवे। मोमो बहुत ज़्यादा गरम है। बड़ा स्मार्ट दिखा है। ये मेकअप वगैरह कुछ नहीं करेंगे, नेचुरल। संगवारी हो, मोमोज खा के अभी आन हमन गुपचुप सेंटर। बैठे। तो चलो दिखाऊँ। का खा रहे बता? कुछ भी। मैं पानी गुपचुप। ठीक। भैया, पानी गुपचुप खिलाना। नहीं, नहीं, बुला। हाय, हेलो। अब हमन घर आथन, खा डरेन, घूम डरेन, टहल डरेन, है ना। बहुत ज़्यादा बोरिंग डे रहिस आज, बोर लगत हे। वैसे संडे के पूरा सब दुकान वगैरह बंद रहिथे, सूना सूना रहिथे रोड मन ह। बाकी दिन तो चहल पहल, रोड में जगह नहीं मिले चले बर, और आज के दिन पूरा खाली। ये गार्डन, बंगाली दुर्गा बैठथे यहाँ पे, बैठे रहिस हे। संगवारी हो, घर पहुँच गए। ये दे, हमर लाडो रानी कपड़ा निकालत हे। गाँव चल रहे, सुन्ना सुन्ना लागत हे। संगवारी हो, हमन घर पहुंच गए हावन और फिर से वही खाना पीना बनाए वाला प्रोसेस चलही। तो सोचत हूँ आज के वीडियो ला बस यहीं तक रखता हूँ, मिलता नेक्स्ट वीडियो में। तो वीडियो ला पूरा देखू लास्ट तक, लाइक कमेंट शेयर कर दू और चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू संगवारी हो। बाय बाय।